भाइयों बोला तनी हमहू बोला तनी ठीक बा दोनों आदमी के चलता देखी यही में बा कि दैया फेन चुमावे चलेली कलुबो भौजी ना दैया फेन चुमावे चलेली आसुबो भौजी ना दैया फेन चुमावे। थोड़ा देखी हमनी के मनोज में एक औरी गवाला वैसरवा गा दी एकरा बाद हम गाएं। मनोज चाचा के जन्मदिन हाउ त गवैबे करी आ यहाँ के चुपचाप बैठल बनी त ई कार्यक्रम यादगार रखे खातिर एक बार मनोज चाचा के मिलावल बहुत जरूरी है। कि दैया फेन चुमावे चलेली मनोज बो चाची ना दैया फेन चुमावे चलेली आउ कर गल लेला कर बगल लेला उनका एक आगे हम हाथ जोड़ सुनी अरे घर में से निकल लिया पनमा इतना क्यों शर्माती हो अरे धीरे धीरे तू चुम लो अम्मा इतना क्यों इतराती हो एगो बहुत फेमस गावाला चुमावन के गीत था तनी मनी रुआ साथ दे गल से चुमाई हो भौज बगल से चुमाई हो ए रुकी बिना दुल्हा के ठीक नहीं बाबू हाँ तोरे पतर हो आही दादा देखत रही दुल्हा देवरा गोलुए भाई लगता है ओई जावे हां ओई जावे गोलू भैया ओई जावे ऐसे घुमा हां हाय पर से हम कुछ नहीं कहा या तो यहीं पे बैठूं तो बीच में चलो बीच में डिमांड बा नहीं दादा बैठो बाबू हमारा एक बार गोलू जी खाती जोरदार ताली हो जाए भाई बैठा के कुर्सी ले आए कमच्छी गमच्छी हाँ थैले रहा दुल्हा मेहनत नहीं कर लव मैरिज करी अरेंज मैरिज कराई अरे देखो ये न दुल्हा देख लव मैरिज कर चाहता और क्यों लौकत नहीं के बाबू हमारे छोटका आओ है ना आओ तोरा बियाह में हेमा जी है कलू जी नहीं आई बा लगल धान माने हेमा जी या कलू जी नहीं है देख लो हेमा जी है कलू जी है कि ना है देखो फ्री में हम गावत लेकिन ना मान लो कहां गल भाग रउआ पूछ लियो में से जे आवे के बाद आओ बाबू एकरा के चढ़ाइए तो आओ हीरो आओ तू वायरल हो जीबे बाबू यहाँ बैठ जाओ तू यहाँ पे नीमन हमार बाबू तनी 20 रुपया दे बोलो 600 को फुलावा तनी हाथवा में तोड़ के दे दे आराम से हेने आज बाबू हेने अरे मर्द हइका को दला यार दुल्हा ज्यादा में हां बैठ इधर बैठ तनी फूल तोड़ के दे बोलो फुलावा तोड़ के दे दे भाई दादा ए हेलो बाबू सर ए केने कान हुआ हा ए बाक यार इका कह देला यार लड़का हमर सुन रहा है आओ बाबू चुमाओ तो अगल से चुमाई हा भाभी बगल से चुमाई हो आ भैया रुका थोड़ा सा धीरे आ कलू भैया के छुआल जो बना सिरवा जलते हेलो मामी आओ लड़को के भाग जा गल लड़का के बाबू कोई कितना सुंदर सरहज मिलल हमरा के अगल से चुमई हवा
का नाम हो लुल्ला रुतला होय का अन्नी मने यूट्यूब हो गए। हाँ बोली कुछ बोल चाहते हैं दुल्हा ऑन स्टेज है। किया गाना में हाला भइल गुडू गुडू बो के चूमे के गाना में हाला भइल गुडू बो के चूमे के गाना में हाला भइल गुडू बो के चूमे के गुडू बो धाराइल बाड़ी। थोड़ा सा धीरे भैया। गुडू बो धाराइल बाड़ी कहाँ आ यूट्यूबर वाला के कोरा में गुडू बो धाराइल बाड़ी। दुल्हा करे कह जरा हमरो एक्सप्रेशन ऐसने रहे बियाह करबा बाबू ये का करता रहा परीक्षा आवता अच्छा चली बहुत बहुत धन्यवाद एक बार बबुआ खातिर जोरदार ताली बजा दिलो आइले कम चीज देले बबू लेके चल जो 100 रुपया अब उठा उठा के मेहरा लेके उठा जीवा बाराती जाइए उठा ऐसे ही जा ऐसे ही ऐसे ही जा आइले कम चीज ए बाबू एकरा साथे के आइल बजी 100 रुपया हेलो हेलो परीक्षा इधर चली बहुत सुंदर देखी ई तो हो गई पीछे रहना कलू भैया हमनी के गौर गावल जला जब कनिया मारे जब घरे आवेले ससुराल में तो आवेले कि हड़ा बड़ा कनिया चले हारा जो के जामला है हड़ा बड़ा कनिया चले हारा जो के जामला है धीरे धीरे हमर बाबू चलस पति साहेब के जामला है। धीरे धीरे हमारे बाबू चलस पति साहेब के भैया। जामला है। हेमा जी जब हड़बड़ कनिया चले ले तो ओकर सास कहले बबुआ तनी बोल धीरे चले के त लइका और जब कहेला नहीं के चला हो एक कनिया नहीं के चला हो नहीं के चला हो एक कनिया नहीं के चला हो आ जैसे बासवा बोलेला वैसे नहीं के चला हो जैसे बासवा नावेला वैसे नावे नहीं के चला हो कनिया नहीं के चला हो नहीं के चला हो एक कनिया नहीं के चला हो आ जैसे बासवा नावेला वैसे नावे चला हो जैसे बासवा नावेला वैसे। हेमा जी लेकिन जब दुल्हन गाड़ी में रहेले तो जे एगो हमर माई चाची लोग आवेला लो खोला बबुआ पलकी के बढ़िया ऊ गादी हेलो तार संग बड़ा था चिंता मत करो गई काट देबो गए फेंक देबो गए हेलो हां देखो का हेलो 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 कि सोने के सिंहरवा लिहले कि सोने के सिंहरवा लिहले। ए जे माता बहन के जनसंख्या कम बा बुझवा सब देखत नहीं माता बहन माथा पर आंचल रख के वीडियो बनावत लोग। लेकिन ई गीत नु हेमा जी केहू के बियाह होके जब कनिया आवेले तो ये गीत के बिना अधूरा बा तो ई सब गीत हमर माई बहन चाची चाहे यूट्यूब पे जितना लोग नइकी नइकी हमर फैंस चाहे इनकर फैन देखता लोग याद कर लोग एगो माध्यम बा हो गई ना सुनिए थोड़ा सा और हम जानता नहीं। देखी इंस्टाग्राम पे हमरा भैया से बात भई रही इंस्टाग्राम पे मैसेंजर पे तो भैया कहत रहे कि हमर मम्मी बहुत बड़ा फैन है बुचिया तो पूरा परिवार
भोजपुरी के जितना भी फैमिलियर लोग बा वो सब आपके सुनेला, बड़ी चाव से सुनेला। बस हम ये कहें कि रुआ सही निमन निमन गीत गावत रही, सही निमन निमन सुंदर सुंदर रुआ गीत गाई। राउर गीत सुन के हमने के देखी रघु जौन गाई ना तो हमने के माई बहन चाची लोग गावे लो, लेकिन लोग भुला गइल बा। सोशल मीडिया के माध्यम से सब लोग सुनता। एक खातिर आपके धन्यवाद और एक बार जोरदार ताली आप लोग फिर से बजाएं। एकदम जोरदार ताली, ताली बाजते नहीं थे जब हमरा पता नहीं है भाई कि हमने का भाई गस्ती करे बोलो का जोरदार ताली बजा दे लग हो।